जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तह दिल से, हृदय से मोर यूट्यूब चैनल में स्वागत है। तो संगवारी हो, आज के वीडियो ला, ब्लॉग वीडियो ला यही में त स्टार्ट करथन। तो ए दे संगवारी हो, देखत हच, हरा भरा, ए दे, फोके फोकला धर के लाए रहिस, तेन हे देखत हच। ये एकर सियानी है। ये लेवा के, हमर डबरा के, कामक लाए थे, घरे कामक लाए। तुमन तो पूरा नाश करके रख देहू, गदर फदर। ए हो, गदर फदर कर दिस, से फोके फोकला नहीं टोरते दिस, फोके। ई फोके फोके भाजी बनथे एकर। भाजी के मतलब होथे डेढ़ नहीं। ए देला देला, फोके फोकला टोरे का। यार। तो ये भाजी ला। ए देख तो डगे फेंक दिस। ए हो रे। तुमन तो खैता करत दोनों माँ बाप बेटी। उइसने नहीं फेंका। ये भाजी है। कैसे कैसे इतना निमारता जा रहा है? तो संगवारी हो, घुटना में जले मल पोला। एमा ज्यादा डेंटरा है, डंगाम हावे, ओमा जो पूरे के सेती, है ना? मात ना चंचल। ये भाजी खोटत खोटत का है, पूरा डेंटरा डोबा के बोला छाट निमार के अभी ये तरकारी बर तैयार करही। हाँ, तो चंचल के उत्पात ज्यादा रहिथे। ये लेवम जाही, लेवम अरे। अउ अबे मेरे ते मेरे करथे, सियानी रे, देश नहीं सियानी। लेकिन भाजी मस्त दिखत हे, देखा लगे हरा भरा। लेकिन इतना कन डेटरा है, पर एकदम कोमल है, एकदम सॉफ्ट है। ए देख का भाजी संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ी विलेज ब्लॉग के संगवारी हो, गांव के रहन सहन, गांव में कैसे कम पैसा में गुजारा होथे संगवारी हो। यहाँ पैसा कौड़ी की ज्यादा किल्लत रहिथे, 100 रुपया बनी मिलथे, ते मन कथे का है, खाए, खाबे ते रोज के रोज, है ना? त गांव देहात के एक भाजी पाला में जीवन गुजर बसर होथे। अभी तो कई प्रकार के भाजी मिल जाथे बरसात के मौसम। हाँ। त संगवारी हो, देख कर मत भाजी है। एला ए नार बरोबर रहिथे। अब बेल एक प्रकार के नार। हाँ यार, उसी तरह दिखा दीस। अउ मस्त है ना, चुटपुटा के थोड़े का आराम में, ये भाजी ज्यादा पोचके नहीं है, है ना? मस्त। ये रंधैया ज्यादा बताही, इंट्रोडक्शन करा दे, इंट्रोडक्शन कराही आप मन ला। प्लीज लीलावती, my friends, भाजी ले इंट्रोड्यूस करवा दे, कह दे दे। है ना? मस्त दिखत है ना? जैसे हरे पत्तेदार भाजी बढ़िया होथे, अउ गर्मी में खासकर भाजी हे, है ना, जो पानी वाले आइटम हे, जैसे लौकी होगे, खीरा होगे, यही मन तो बढ़िया लगथे संगवारी हो। देख ले, दे हंसिया धर के आज को भाग गई। ये है, हंसिया धर के सियानी करे आगे। अरे, भाजी निमारे में फटके, तब ते वो हंसिया में करे, बेटी, मत ना वो। नहीं बना भाई, नीचे में गिरही सब भाजी में करे, मत, मत। पत्ता है ना, खराब पत्ता है ना, जेमे छेदे है, तेला निकाल दो भाई। और उसी? पीला हो गए ना, माढ़े, माढ़े। माढ़े, माढ़े, रात भर पकला गे, माढ़े, माढ़े। तुरते ला रांधे ठीक रहिथे, अउ नहीं तो एक जैसे पीला हो जाथे, पीला, पीला पने दे, कई ठे पत्ता, एला निकाले पड़थे। माता चंचल। अउ वैसे भाजी बढ़िया होथे, है ना? भाजी में हर प्रकार के पोषक तत्व रहिथे, जो सेहत ला जरूरी है, जेकर बर, है ना? Green vegetable. अउ ये भाजी, ये दे, दे, ये दे, एला कुदक के लाए, देखा था, कतका बड़े डंडा। ये मत ना चंचल। इसे घर नार ला इसे पानी में फेंक देबे ना। कति बोलबे? अउ ये तो जा दे, माला बहुत ही माला दे, दे, माला दे, जाम चल। जाथे। बस। ये माला नीचे के माला पहुंच, चल तो ये माला दे, माला नहीं, झन को एक ही पहुंच जा, हाँ, अपन पहुंच ले। कटा दी, नहीं पहुंचा, नहीं पहुंचा बेटी, नहीं पहुंचा। अरे, हाथ कटा जी ना, नहीं। नीचे के पहुंच। अउ इतना सारा तोर बाटे, पहुंच सब ला। सब ला। अउ हमर गाय हावय संगवारी हो, जेन ह अभी लागत पढ़त हावय, त गाय हे, एला खाथे ना, त बढ़िया रहिथे, ओकरो सेहत बढ़िया रहिथे। अउ ए भाजी के पन्ना पन्ना हमन खा लेथन, अउ जेठानी मन खा लेथे। वाला मोर गाय खा लेथे। व्हाइट कलर के एक मोर कामधेनु गाय हे, ये बिल्कुल खा लेथे। अउ संगवारी हो, मस्त हे, देखा, वैसे भाजी पाला हमन ला मिलत रहिथे, कई प्रकार के भाजी पाला मिल जाथे। मिल जाथे इसे, यदि बरसात में, बरसात में तो बहुत सारा पार मन मजा में रहिथे। अब का का भाजी बतावं छत्तीसगढ़ के, अभी हमर छत्तीसगढ़ के भाजी करमता भाजी, है ना? तो बिल्कुल ब्लॉग वीडियो में बिल्कुल जुड़े रहिहा। मोर चंचल, देख चंचल, एती बर देखा दे। ये दे, हाय कहत हे, हाय, जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो। वैसे भाजी कोनो भी प्रकार के रहे, लाभदायक रहिथे, है ना? मस्त। दाल लेबो। हाँ। ते काकर खोलत हस ननी? गाय। गाय बर ओ। गाय ल कटवा खवाथे, ऐसी डेटवा ला। हाँ। छोटे छोटे कर। हाँ। छोटे छोटे कर दे, काबर ओखर मुंह म बड़े बड़े नहीं खवाए ना नोनी, पगुराए नहीं सके ना नोनी, तोर गैया माता ह। गिरा देथे। गिरा देथे ओ। तेला काय, हाँ, ओला पौल के टुकड़ा टुकड़ा करके काट के दिहा पे। हाँ। बने दई पौल। अब ये फूलथे त रुसेर कस। छत्तीसगढ़ी में रुसेर ला जानत हो, बेसरम कहिथे, तेखर कस फूलथे हे, सफेद फूलथे। पत्ता भी ओकरे कस। पत्ता भी ओकरे कस। तो एते पानी ऊपर, ऊपरी सतह में ऐसे एकर नार फैले रहिथे, जड़ पानी होते होते रहिथे ना, पानी और कीचड़ फैले में रहिथे। ओह दो। कलर देला। तुमन मोर निमारे ला पूरा कर दे, सही एक मैल कर दे हव, तेखर सेती मोला फेर से ओला बिने ल परत हे, कर दे, फेर घड़ियाल परत हे। मत ना, गाय खाई यार से। वो कोटना में डाल देबे त खात रही, वैसने सुपा में लेके देबे, खाई। राह ना पौला सुपारी त हुई लेके। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ला इही में समाप्त करत हन। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।